ཕྱི་ཉིན་ཏོག་ཙམ་སྐྲག་བསྡད་ཀྱི་འདུག་དེ་ནས་ང་ནི་ཆུ་སྲིན་གདོང་པ་རེད། ཨ་ནི་ལྷན་རྒྱས་ཚོ་སྐྲག་དགོས་མ་རེད། ཁ་སང་ནི་གོ་བདེ་རེད། དེ་ནས་ཕྱི་མིག་གི་བརྙན་ཐུང་གཟིགས་མཁན་ཚང་མ་ལ་ང་མི་སྣང་བ་སྐྱིད་པོ། ཨ་ནི་ཡ་ཐ་ཁུ། ཨ་ནི་ཚང་མ་ལ་འཚམས་འདྲི་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་དང་དམིགས་བསལ་གྱི་ཐུགས་རྗེ་ཆེ་ཟེར་ཞུ་ཡས་དང་མོ་རང་ལ་བསམ་པ་ལས་རྦད་དེ་ཧང་སང་ཡས་ཀྱི་རྦད་དེ་ཞོགས་ཀས་ཡར་ལངས་ཡོང་དུས་ཨ་ཅི་ཟིན་ད་ལབ་ཡས་ཡོད། སབ་སི་ཀ་རེབ་ཟེར་དུ་ཁྲི་མང་པོ་ཞིག་སླེབས་འདུག་ལབ་ཡས་ཀྱི་ཡོད་པའི་སྨོན་ལམ་ཡིན་ད། ལགས་སོ། ཨ་ཅེ་ཅེ་མོ་ཡུ་ཊུབ་པར་ཅིག་ཡང་བེད་སྤྱད་དགོས་དེ་ཡུ་ཊུབ་པར་གོ་ནས་མིན་ཨ་ནི་ཀ་ཏུ་ཤའི་को फील करने को यूट्यूब को तो མོ་ཅིག་ཀོ་ཀོ་ཌལ་को फेस को यूट्यूब को ཏན་འདི་གི་ཧོ་ལ། ཏན་འདི་གི་ཏོ་པེ་རུ་ས་པེ་ལེ་उसको च्यानल सब्सक्राइब गरिदिनुहोस्। बिचरा जस्तो भए पनि आफै आफैको हबी हुन्छ। उहाँ चाहिँ युट्युबको हबीको यता म पनि हुन्छ। उहाँको ड्रिम कम ट्रु, छिटो छिटो 10 लाक्स फलो सब्सक्राइब आउनुहोस्। अझै पनि खुस गरेर हाँसेर यो गर्नुहोस्। मेन थिङ कि एक्सरसाइज कि हाँसेको यिनी यिनी इङ्ग्लिसमा भए पनि smile is very important for the अहिले त डक्टर पनि छेउमा छ। डक्टरले पनि म अब के भन्नु, म त्यहाँदेखि डक्टर जस्तो कुरा गरेर हाँसी से ह्याप्पी फिलिङ गर्ने चाहिँ दबाई कोही छैन, हो कि होइन? दबाई चाहिँ एकदम मेन थिङ चाहिँ ह्याप्पिनेस हो। ह्याप्पिनेस छ भने चाहिँ त्यो मान्छेले बिमार हुँदैन। म जस्तो आमा बल्ल पनि